मस्तन जोवा नारो नारे हैदरी, मलंगन जोवा नारो नारे हैदरी। मस्तन जोवा मस्तन जोवा मस्तन जोवा नारो नारे हैदरी, मलंगन जोवा नारो नारे हैदरी। मौला अली खे याद करण सां मुश्किल हल थींदिया, शेर खुदा के सॾु कर दिल सां मुसीबत टरंदिया। मस्तन जोवा नारो नारे हैदरी, मलंगन जोवा नारो नारे हैदरी। मस्तन जोवा नारो नारे हैदरी, मलंगन जोवा नारो। दादन पुट, आऊं तुंहिंजो उस्ताद पीरल तो ॻाल्हायां। पुट, तो हिकु ग़रीब फनकार खे अगवा कयो आहे, उनखे छॾे ॾे। तोखे जेकी कुझु खपे सो आऊं ॾियण लाइ तयारु आहियां। अरे बाबा वियो वियो, माण्हू उथंदो के इंतज़ार जाए ऐं गुजरात में आयो। वियो वियो वियो। साईं सलाम अलैकुम। वालेकुम सलाम। रईस मोकिलियो आहे बाबा। हा बाबू दा। मगर रईस मोकिलियो त अॼु जेको गह ऐं खंडु बिस्कुट ईंदा ॿारनि जा, उन मां अधु पूरो बंगले ते मोकिलिजो बाबा लाइ। अंदार वॾेरे खे वञी चओ त जेके तोखे माल पहुचाईंदा हुआ उहे मास्तर बदिली थी विया, आऊं नओं बदिली थी आहियां, कुझु बि न मिलंदई। अस्सलाम वालेकुम। खुशी जोड़ साईं तव्हांजो हुकुम थियो जी। फनकार जेको अगवा कयोसीं तंहिंखे आज़ादु करे छॾियोसीं। चयोसीं साईं जिन खां दुआ वठी वञो। बाबा तव्हांजी महिरबानी, तव्हांखे ख़ुदा ख़ुशि रखे। अला कंदो बाबा, ख़ुशि हूंदा। दुआ दुआ। मास्टर धाड़ेलन सां मिलियो पियो आहे। आऊं सोचां त ही कोबो इन दाबा में इन्ही ते पियो टॾे। इहा ॻाल्हि आऊं वञी थो मारे वॾेरे खे ॿुधायां त मास्तर ॿार थोरा थो पढ़ाए, धाड़ेल इलाही थो सांडे। पगार करण विया तो आई थले कोवे खोटी करियो ओथी भजो ना रमो जो हां बुचान त रमू असां जे गाबो ते गा छुटो तू पाण आयो अन मुझे बता रखा वठो आई पढ़ो गाबा के चारी दो भी तो बता रहे तो बुधाया तो कराया तो रमू की टुकड़ी होती।
कमदार दे खबर है मास्टर साहब साईं मास्तर जो मथो फिरियो चवे पियो ए आऊं उन्हनि मां कोन आहियां जेके तव्हांजे इशारे ते हड़ माल होता कदे पुॼाइनि। हाँ मास्टर जी या मजार साईं ॿियो त ठहियो पर पाण वारे हारी रमू जो बाप मूं ॾिठो स्कूल में वेठे पढ़ियो। मूं छोरे खां पुछियो तूं उते छा पियो करीं? मूंखे चयां पढ़ण आयो या मूंखे दाख़िल करायो आहे। संहिंजे ॻोठ जा छोरा हर हक़ ईअं पढ़ण में शुरू थी विया पंहिंजो केरु गाह कंदो केरु गाभा चारींदो ए पाण त ईअं लंघण मरी वेंदासीं। अरे कमदार तू पंहिंजा हमरा वठी मास्टर के खत्म करे ऐं पंहिंजा रमू के गहराई ते खणी अच मिंट कर पंहिंजा हमरा वठी वई। अचो मूंसां को जी तूं बचे असां सां हाज़िर कमदार असां तव्हां बदल आहियूं हलो हलो। उथी कमदार कमीना उथी मुझे माफ दादा ने मुझे खत्म मुझे माफ कर करने कोशिश कर। हाँ करने कोशिश कर। हाँ छोरा कमदार असां सां गॾु वियो पे त धाड़ियल दादन मुक़ाबलो करे उनखे मारे वेंदो असां भॼी करे जान छॾाई आहे। छा तव्हां सबर करियो मां शेरल खे घुरायो दम अचे थो करियो था मास्टर जो बंदोबस्त। जी भाई सर यही करियो। हिकिड़ो अर्ज़ आहे त इहो मास्टर न आहे जेको पीरल इहो त मारे ॾियो। ज़रा हुकुम कर इहो हिकिड़ो मास्तर आहे पर हज़ार मारे मास्तर जाने। बस देर न कर इहो अॼोके ॾींहं में थियणु खपे। 24 कलाक अंदरि मोल खणिजे बस मिंट। शाबस शाबस मूंखे तो में इहा ई उमेद हुई। मास्तर वडेरे नवार खान सां फिटान सवली ॻाल्हि मारण जा तयार थी। यार जबल सॼी ज़िंदगी गुनाहनि में गुज़ारे छॾीसीं छो न हाणे अहिड़ो कमु कजे जो पंहिंजी आख़िरत आजी थी वञे। हा वॾा तूं सच थो चवीं असां त माण्हू मारण ऐं अगवा करण खां सवाइ कुझु बि न कयो आहे। हा जबल अॼु त मूंखे पछता वकोड़े रही आहे दिलि थी थिए चवे त अॼु हली लखियारी वॾा तूं त मुंहिंजे दिलि जी ॻाल्हि करे छॾी। वॾा हल त अॼु हली लखियारी ज़ियारत करे थी मन को मौला महिरबान थी पवे। मस्तन जो नारो नारे हैदरी मलंगन जो नारो नारे हैदरी मस्तन जो नारो नारे हैदरी मलंगन जो नारो नारे हैदरी
दिल खे कीअं थो सुकून मिले। बाक़ी मुनाफ़िक़ रुलंदा पिया तन खे कुझु थो कोन मिले। शेर खान पुट तो ख़बर है मां तो छाजे ला घुराए थे या ख़बर अथई कमदार मुझो मरी वियो आहे। मूंखे हींअर जो हींअर रमू जो लाश मिंटनि में रमू जो लाश आणे ॾे। हमरा वठ उथ उथ मिंट कर बाबा जल्दी। येला क्या रुपया ध्यान में आए बड़ी वारो करो ने खणी लो होता गदे बिस्मिल्लाह केरा खड़ो वाला खड़ो इतने होश में आने जितने होश में आने सरदारा ये सही है उठा रहे हो वाह होश में ये वाह खणोस के रही दोस्त इन तुझो ही हाल कें कयो मुझे जुम्मू नालो अदा मुझो ही हाल वडेर नवाज खान कयो है। हुन ज़ालिम मुझे भाउ खे मुझे मासूम गुलन जड़े भाउ खे बेगुनाह गोलियुनि जो खाज बनाए छॾियो ऐं मूंखे उन जा साथी बेदर्दी सां मारे इते फिटो करे आ। फ़िक्र न कर दोस्त असां तोसां गॾु आहियूं। ही वठ हथियार ऐं पंहिंजे भाउ जो कर पलान। असां त पंहिंजी शराफ़त ॾेखारी पर तो ज़ालिम मूंखे हथियार खणण ते मजबूर करे छॾियो। रमू वो राकास आहे जो मरण में मना कने बि देर कंदो आहे पर रमू न रमू मिठो धमाकी का भी मिठो पर जे चिंजा तो नाम का भी दुंगो थींदो नाम का भी दुंगो। होशियार थी नवाज खाना नादान तुझा मेहमान पहुंची चुका है।